तो हाँ, नमस्कार, प्रणाम। आज आप लोगों के लिए एक ऐसा सॉन्ग लेके आए हैं जो कि बिल्कुल बहुत अच्छा सॉन्ग है। और ये गाना लिखते हुए मैं इतना दुखी हुआ कि बताइए, आजकल लड़के के क्यों कोख में मारा जाता है। तो सिर्फ उसी पे एक गाना लिखने का मन किया तो लिखे, और लिखते लिखते तो हमें आँख में आंसू आ गया। तो देखिए, उसी पे एक प्यारा सा सॉन्ग है। आप लोग जो भी गाइएगा प्लीज़ दिल से गाइएगा कि रियल में ऐसे ना हो, ना करे। तो चलिए हम आपको सुनाते हैं। काहे मारल जाता लड़की के कोखिया में दाब के, काहे मारल जाता लड़की के कोखिया में दाब के। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। कबो नीमक चटाई पंखा चलाई, कबो गला दाब के। कबो नीमक चटाई पंखा चलाई, कबो गला दाब के। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। प्लीज फीलिंग में गाइएगा। तो देखिए, अंतरा स्टेप में फर्स्ट अंतरा। सब करेला आपस में मिलकर सब कुछ भूल हो, फिर बुलाए भैया का कर कसूर हो। दो बार सब करेला आपस में मिलकर सब कुछ भूल हो, फिर बुलाए भैया काबा कर कसूर हो। अरे बोला हियो ना झूठा गौर करे तो बात के। अरे बोला हियो ना झूठा गौर करे तो बात के। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। प्लीज भैया फीलिंग से गाइएगा, ऐसा नहीं कीजिएगा। देखिए सेकेंड अंतरा। बाप बन जाले दाना, माई हो जाली, माई हो जाली खामोश हो। न करिया ऐसे ताहू जान अलीहा भैया पोस हो। बाप बन जाला दाना, माई हो जाली खामोश हो। न करिया ऐसे ताहू जान अली हल करिया पोस हो। कहो राजा रंगीला पूछा तो पानी दे के हाथ में। कहो राजा रंगीला पूछा तो पानी दे के हाथ में। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। सब लेला जन्म धरती पे हो भैया अपना रे भाग से। प्लीज़ भैया, अगर आप लोग इस गाना से सहमत है तो प्लीज़ कमेंट कीजिएगा, ये गाना अच्छा है या ख़राब है। ठीक है, और आप लोग प्यार से गाइएगा और प्लीज़ ऐसा नहीं कीजिएगा, क्योंकि जो भी आता है इस धरती पे सब अपना भाग से आता है। ठीक है, उसी पे एक अच्छा सा गाना लिखें जो कि गाइएगा। चलिए, जय हिंद, जय भारत।